जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन ह, कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, आज हरे तीजा पोरा के बासी भात अउ गणेश चतुर्थी भी हरे। त आप मन ला सब झन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत बधाई संगवारी हो। तो अभी हमन ह सब झन तैयार हो गे हन, देख सकत हो। अउ ये हमर मन के तीजा के साड़ी हरे, दुनों बहिनी जो पहिने हन, ये देख सकत हो। अउ वो दे मोर बहिनी भी पहिने हे, एती आ रे लक्ष्मी, वो दे। अउ ये मोर माँ अउ लइका मन बर भी ले हे, ये देख सकत हो, सब झन पहिने हे संगवारी मन। अउ त चलो संगवारी हो, हमन जात हन आज बासी भात खाए बर। तो आप मन वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो, ये मोर तीजा के साड़ी हरे, कइसे दिखत हव बताहू, अउ मोर साड़ी कइसे लागत हे आप मन ला। तो ये हरे मोर बहिनी के तीजा के साड़ी संगवारी हो, ये देख सकत हो। अउ संगवारी हो, हमन ह एदे बासी भात खाए बर आ गे हन बड़ी माँ के यहाँ। तो संगवारी हो, हमन दादी घर जात हन अभी। तो आप मन ह संगवारी हो, ये देखो, हमन ह आज बासी भात खाए बर आए हन। अउ ये मोर बुआ हरे, एमन ह, ये जतका झन दिखत हे, सब झन मोर बुआ हरे। ये देखो, पूरा परिवार के। अउ ये दे मोर दादी हरे, अउ ओ दे ओती बर बइठे तहू ह बुआ हरे। अउ ये लइका लोग, ये सब झन, ये दे। त हमन खा डरेन बासी भात ला। अब कति जाबो? ले ना, ओती बर जाबो त फिर से। हाँ, अभी अउ जाबो संगवारी हो, त आप मन वीडियो में आगे बने रहू संगवारी हो। तो ये मोर बड़े दादी हरे, ये दे, अउ ये हरे मोर छोटे दादी, ओकर बाद ये मोर बुआ हरे, एमन सब मोर बुआ हरे, ये देखो। ये देखो, एमन सब मोर बुआ हरे। ये देखो भाई, ये सब मोर बुआ अउ ये लोग लइका लोग मन हरे। ये दे अउ बुआ एक झन। संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दुहू।